छपु पुलांगु बाखं ज्वना वया। बाखंया नां दु शिवराम। च्वमि रत्नध्वज जोशी। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापाया खँ, फंपिं छम्ह पण्डितया छेँय् निम्ह ति मस्त ब्वनीपिं दु। 10 दँनिसें 15 दँ दुन्यापिं व मचात मध्ये 15 दँ ति दुम्ह शिवरामं बांलाक मब्वं। 12 दँ 13 दँ दुपिन्सं लिफी धुंकल। अय्‌सां वया मन मक्वाः। व विद्यार्थीया पहः खनाः पण्डित देवीप्रसाद नं दिक्क चाः। गुलि ब्वंकेत स्वल, ह्यय्‌कल, फुक्क सितिकं। छन्हु न्हिनय् 1 बजे ति सकलें ब्वनाच्वन। पिनेंनिसें ताय् दय्‌क पण्डितया छेँय् थ्वक्क लिसा लिसा कयाः ब्वनाच्वंगुलिं देवीप्रसाद मनं मनं दंग जुयाः छेँय् दुहां वल। तर शिवराम छम्ह धाःसा उगु इलय् नं अंगलय् लिधनाः न्ह्यलं ब्वानाच्वन। पण्डितया मनय् पुथं कःगु थें जुल। सरासर वनाः जःगु न्हाय्‌पं ज्वनाः थसाल। शिवरामं झसंक वंकाः मिखा जक छुक्कन लात। वइगु खःगु न्यतलय् चारक दाल। शिवराम देपाःगु न्यताः अप्वः ह्याउँकाः जःगु न्हाय्‌पं गुरिया ल्हातिइ लाकाः विवश तालं थस्वयाच्वन। मस्तय्‌सं ब्वंगु सः दित। सकसिगु मिखाया न्ह्यःने उगु तालं 2 मिनेट ति च्वनेमाःबलय् व शिवराम सिना थें मछाल। कन्हय् खुन्हुनिसें शिवरामं अन ब्वंवने त्वःतल। काय् आखः ब्वंवने त्वःताः साजुवाः जूगु खनाः बौम्हय्‌सिनं ब्वःबिल, अय्‌सां ब्वं मवं। शिवरामं बिचाः यात, सय्‌के सीके जि नं मन दु। ब्वनाः नं कण्ठ मजूगुयात जिं छु यायेगु? ल्वःमंका छ्वये जि नं मयः, जि यसिं न्ह्यः वय्‌कूगु मखु, ब्वंब्वं न्ह्यः वःगुयात जिं छु यायेगु? छकः थना ब्यूसा गाये गानि, जि थःथम्हं हे ब्वं हे ब्वने थें। तर वं थःगु मनयागु खँ सुयातं छुं मधाः। शिवरामया बौ मणिराम देवीप्रसादया छेँय् वन। मस्त सकलें व खनाः ब्वने दित। मस्त ब्वंकाः थः नं छुं ब्वनाच्वंम्ह देवीप्रसादं छ्यं ल्ह्वन। मणिराम नाप मिखा चूलात। देवीप्रसादं प्रसन्नतापूर्वक आसन बिल। मणिरामं फ्यतुनाकथं न्यन, शिवरामं थन छुं अपराध ला मयाः ला? मयाः। छाय् थें? जिं ब्वःबियाः नं व थन ब्वं मवः, न्यनाः नं छुं मधाः। देवीप्रसादं छुं दिं न्हापा शिवराम न्ह्यलं ब्वानाच्वंगु व न्हाय्‌पं नीकूगु ब्वःबियागु घटना कन। अन ब्वनाच्वंपिं विद्यार्थीतय्‌सं हानं थःथःगु तालं ब्वन। शिवरामं नं थुकथं हे ब्वं ला? देवीप्रसादं धाल। जिगु न्ह्यःने ला ब्वं। अय्‌सां वं कण्ठ याये मफु। थौं वःगु पाठ निन्हु प्यन्हु लिपा न्यनके वइ ल्वःमने धुंकी। मणिराम लिहां वन। शिवरामयात सःतल, न्यन, छ छाय् ब्वं मवनागु? धा, छाय् मवनागु? ब्वँ जक ब्वनाः गुलिनि कण्ठ वय्‌केगु? गुरुं धाःथें ब्वनेगु ला कि छं स्वयाः यायेगु? बौम्हय्‌सित चित्त बुझय् जुइक लिसः वं बी मफुत। तर बौम्हय्‌सिया खँयात नं वं मानय् मयाः। शिवराम गुरुया छेँय् ब्वं मवंसे अथे हे साजुवाः जुया जूगु खनाः मणिरामया तं पिहां वल। देवीप्रसादया जक मखु, थःगु नं अपमान शिवरामं यात धयागु बिचाः वं यात। पण्डित देवीप्रसादं हानं छकः छ्वया हयादिसँ रे, मधाःगुया अर्थ नं शिवरामया थःगु हे तालं बिचाः यायेगु स्वभाव जकं खः ला धइथें वइ मनय् च्वनावल। मणिरामयात थ्व बिचारं उखुन्हु न्हिच्छि चच्छि नं मत्वःतू। वं काय्‌यात फतले खँ थुइकाः हाकनं ब्वंके छ्वयेत स्वःगु खः। याकः काय् जूगुलिं धायेत नं वइ ल्हाः मवं। अथे जूसां शिवरामयात हानं सःताः धाल, छिमि गुरुं पाठ मवल कि दाल कि मदाः? दाः। अले छाय् मब्वनागु ले? ब्वना। ब्वंसा गथे मवइ? थ्व प्रश्नया सन्तोषप्रद लिसः शिवरामयाके मदु। शिवराम सुंक च्वंगु खनाः बौम्हय्‌सिनं धाल, उलिमछिसिनं ब्वने फु, छं ब्वने मफु ला? छ मनू मखु ला? छुं लिसः मवःगु खनाः मणिरामं हानं धाल, छ कपुत खः, धिक्कार का छन्त, छंगु बुद्धियात। जिं धयागु खँ मन्यनागुसा छ पिहां हुँ, छं यःथें यानाः न। शिवरामं छ्यं मल्वं। वइ मिखाय् ललमल धाय्‌क जायावःगु ख्वबि बौम्हय्‌सिनं मखं। ताउतक नं शिवराम अथें छ्यं क्वछुकाच्वंगु खनाः बौम्ह दनावन। शिवरामयात छेँय् मखनाः थौं नं साजुवाः जूवन जुइ अथवा गुरुया छेँय् वन जुइ धइगु बिचाः बौम्हय्‌सिनं यात। सन्ध्या इलय् देवीप्रसादया छेँय् ब्वनीपिं विद्यार्थी व सा लिहां वल, तर शिवराम लिहां मवः। मणिरामया निम्हतिपू चिन्तातुर जुल, जुयां छु याये? अपाय्‌धंगु जंगलय् गन माः वने उगु इलय्? चच्छि न्ह्यः बांलाक मवः। सुथ न्हापनं देवीप्रसादया छेँय् मणिराम वन। शिवरामया खँ न्यन। वं छुं मस्यू धाल। सन्ध्या काःई, निभाः ह्याग्यं धाः। गांया मिस्त याकः बुकः लः काःवने मछाये धुंकूगु इलय् शेषनारायण क्वसं च्वंगु पुखू सिथय् शिवरामयात खनाः व गांया मिस्त अजू गति चाल। छम्ह बाजःतिवं मिसां न्यन, छ सु? छंगु छेँ गन? शिवरामं लिसः मब्यू। वइ ख्वाः नं चमकं। व मिसां हानं न्यन, थुगु ई जुइ धुंकल, छ छेँय् वने ग्याःसा नु, जिमिगु छेँय् वने नु। तःरिमाः धाये ल्वःम्ह मिसां माया क्यनाः खँ ल्हाःबलय् वइ झन नुगः मछिन। पुखूया लखं ख्वाः सिलाः मिखाय् जायावःगु ख्वबि सुचुकल। अले तिनि लिसः बिल। थ्व ल्वहँतय् पिचुक प्वाकः प्वकः वंगु छु जुयाः? जिमिसं ग्वालि चुलागुलिं का, छाय् न्यनागु? लाइगु ग्वालि चुलां छाःगु ल्वहं गाः वनी ला? वनी, छु हे मवनी। जिं सीके थ्व प्वाकःत झन झन गाः वन। हँइ, धात्थें खः ला? मिस्त सकलें मुसुमुसुं न्हिल। छम्हय्‌सिनं खँ स्वानाः न्यन, छ थन बराबर मवया ला? छंगु छेँ गन? थन नं निकः पिकः वये धुन। अय्‌सां थ्व प्वाकः प्वाकः खनाः थौंतिनि जिगु मनय् अनेक खँ बुयावल। छु खँ लुयावल? शिवरामं लिसः मब्यू। मिसां हानं न्यन, छंगु छेँ गन? उखे ला भचा तापाः, थौं वनेत खिउँल। शिवरामया खँया पः खनाः वया बाजःति वंम्ह मिसां थःगु छेँ ब्वनायंकल। व मिसाया काय् हरि नं देवीप्रसादया छेँय् ब्वं वइम्ह वइ पासा हे जुयाच्वन। नापं द्यनाः निम्हय्‌सिं खँ ल्हाःगु न्यनाच्वंगुलिं शिवराम निराश जुयाः पुखुलिइ क्वब्वायेत वःम्ह धइगु सिल। थ्व सियाः मांबौ व देवीप्रसादया म्ह छम्हं भुयुचःति पिहां वल। देवीप्रसादया ब्वंकीगु पः पात, दायेगु सास्ती यायेगु त्वःतल। खँ थुइका बीगु जुल। शिवरामं नं वयां लिपांनिसें थुलि बांलाक ब्वन, व खनाः सकलें आश्चर्य चाल। देवीप्रसादया दकलय् नांदंम्ह शिष्य व हे जुयाः पिहां वल। बाखं क्वचाल।